ये फोन ना ठावै मरजाणी। हाँ, हेलो। राम राम बेबे, राम राम। बणी रह भगवान तू। के कह थी, मिस कॉल आ रही थी तेरी घणी ए। अच्छा, अच्छा, चाल पड़ांगे फिर। माँ। हाँ बेटा। हाँ, बता दिए जब कभी हो ना प्रोग्राम। हाँ, चाल पड़ांगे। ठीक सै बेबे, करूँगी मैं बात थोड़ी हाण में। ए छोरा आया सै। किसका फोन था माँ? मेरे तो कै तो तेरी बाहण के आवैं बेटा, कै तेरी मौसी के आवैं, और तो किसके आवैं थे? ये बात तो ठीक है माँ तो। भाई। हाँ माँ। सकरात आण हो रही है और छोरी का सीधा भी देणा है, थारै याद सै कि ना है? माँ, उसका तो तीसरे दिन का काम है, कदे होली, कदे दिवाली, कदे सकरात। फिर बेटा, बेटी के दियां तै किमे टोटे आ जाएंगे? अरे, या तो परंपरा है, या तो निभाणी पड़ेगी। न्यू कह्या करै, अक भाई होगा ना, तो बाहण की सारी बातां का ध्यान रखेगा। हमने ना रखना किसी बात का भी ध्यान, ना तो हमने कोई परंपरा निभाणी, ना कोई फर्ज निभाणा, वा तो हमने जमा लूट के खाएगी। अच्छा, घणी नी बोलण लागी। छोरियां के लेणे देणे तै टोटे आया करै के? अर मेरी बात सुण, तू अपणे घर तै कितना ल्याई थी, जो तेरी जुबान इतनी तर तर चालण लाग रही है? न्यू देख, तू जड़ै खड़ी है ना, वा मेरे खसम की कमाई है, अर उस छोरी का भी उतना ही हक सै जितना तेरे खसम का है, समझी? माँ, क्यों तू फिर घर में राड़ जगावै है? अरे तन्ने तो ना देवै, या तो किम्मे कोनी ल्याई, इसने तो हम ल्याए थे। ना ना स्याणा, मेरा के है याड़ै, मैं तो एक नौकराणी सूं, हुक्म तो माँ का चाल्लै सै। ए बखत की इसी तिसी हो रही है ना, तन्ने बता दूँ मैं, अक कुण नौकराणी सै अर कुण चौधरण है। अपणे काम तै काम राख्या कर, उस छोरी की मारी ना रो इतनी। तन्ने भतेरे दिन अपणी चला ली, भतेरे कटके तार लिए, इब सरकार मेरी सै। तन्ने दो टेम की रोटी खाणी हो तो आराम तै बैठी रह्या कर। अरे, या तेरी माँ के स्यामी टपर टपर, टपर टपर बोलण लाग रही, तन्ने माड़ी सी दया कोनी आंती, हैं? इसमें दया वाली कौन सी बात सै माँ? ठीक ए तो कह है, तन्ने भतेरे दिन अपणी चला ली, इब तो म्हारी चालैगी माँ, तेरी कोनी चालै इब। चालण दे, इसका तो यो है काम तड़की तड़क का, ये रंडी रोणे इसके तो, म्हारा और सर में दर्द कर दिया। हाँ बेटा, मेरी क्यां ना चालण द्यो। अरे बड्डे स्याणे न्यू कह्या करते, अक घर में बड्डा आदमी खुट्टा होया करै, अर जिसका खुट्टा मजबूत होया करै ना, उसके घर न्यारे पाया करै। पर तू के जाणै, जो तू माँ का ना होया, तो और किसका होगा? उस छोरी का रोणा पड़ रह्या है। अरे देखी जागी जो बणेगी वा, तम अपणी नड़ेल काढो। माँ के तो रंडी रोणे लाग गए हैं। अरे सारी बखत की इसी तिसी हो रही है। वो कह्या करै ना, हीणे की लुगाई सबकी भाभी। चोखाराम नै एक छोरी दी, जो दो तीन दे दे है, तो हेमलता गुजारा क्यूकर नी होवै? कित तै द्यूँ अपणी बेटियां नै? फुट्टी कौड़ी नहीं मेरे धोरै, छोरे की कमाई तै न्यारी। कोई ना, सबका राम रुखाळी है, जो होगी देखी जागी। किते तो सबर भी देगा राम। कर ल्यो तुमने जो करणा है बेटा, थारा जी करे वो करो। कितनी देर होगी, आया कोनी, बेरा नी कित रह गया। फोन करके बूझना पड़ेगा। हेलो। हाँ, बोल। किन्नै रह गए? अरे आण लाग रह्या हूँ। दोपहर दिन हो गया, रोटी भी सीळी होगी। अरे मन्ने तो खा ली रोटी, वो सुभाष के बांध था ने। तो हमने खा ली रोटी, मैं भूखी मर गई। तो अभी चाला कर रही है भाई, मैं के गेल लेके जा रह्या हूँ रोटी, खा ले तू। मैं न्यू किस तरियां खा लूं? तमने बेरा है नी, मैं थारे बिना रोटी कोनी खाया करूं। चाला हो गया भाई, अर आण लाग रह्या हूँ, ये आया बस। ठीक है, तो तावळा आ जा। बेरा नी, जावै जड़ै ही रह ले, कोई सोच कोनी कि मैं काम ही कर ल्यूं इतने। के बात, किसी सोच में पड़ रही है? के हो गया? तमने तो मेरी सोच है कोनी जी, किसे सोच में बैठी हो। लो भाई, चाला कर दिया तन्ने तो। किमे बात सवा बात बता दे, के हो गया इबे? बात के होती, सकरांत ऊपर तै आण लाग री है, अर मेरा भाई सीधा लेके इब लग कोनी आया। एक बात बता स्याणी, हर त्योहार पर सीधा जरूरी है के? किमे काम भी हो गया होगा अर आ ज्यागा। फिर यो भी काम ही है, हर बाहण बाट देख्या करे त्योहार पर अपणे भाई के आण की। बावली, अपने क्यां की कमी है? कमी की बात कोनी, यो तो बाहण भाई का प्यार होवे, अर हर त्योहार पर आए करदा वो, इबकाल बेरा नी क्यूं कोनी आण लाग रह्या। अर आ ज्यागा, टेम कोन लाग गया उसने। अरे इब्बे कौन सी सकरात आगी? सकरांत तो आएगी, तीन दिन तो सारे रह गए। तू इब एक काम कर, मन्ने तो रोटी ली खा, अर तू खा ले। मैं तो कोनी खाऊं, मैं तो सांझ नै ही खाऊंगी इब। मन्ने नू लगे है तेरे दिमाग में गैस भरगी बिना रोटी खाए। खा ले जा, अर मैं खेत में जाऊँ हूँ। ठीक है, खेत में जाओ नी तो टेम तै आ लियो, कदे अंधेरा करगे आओ। अंधेरा तो हो जाएगा, पहला बैंक में जाऊंगा खाद खातर। या कोई बात होई? ले, यो तो चला गया। जो सा काम मन्ने करना है नी, वो तो मैं करके रहूंगी। काम में टूटी रह है। मैं न्यू करूँ सूं, मैं आड़ै आग लाऊं सूं, आड़ै पुंजड़ कतरूं सूं। न्यू नहीं, एक आधी बार क्यां नै झाड़ पूछ दे। बोलेगी तो नहीं कर रो। सारा रंग इसका आ गया। Hello, hello. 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 ठीक है माँ। हाँ, ठीक सूं बेटी। तू अपणी सुणा, सब ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ, न्यू बता, भाई आया कोनी सीधा लेके? बेबे, के बताऊं, तेरा सीधा कोथली दिया तो तेरे भाई पे घाटा आ जाएगा। Hello, hello, hello. Hello. आवाज कोनी आवेगी माँ? ए आवै सै आवाज, वो कुत्ता आ गया था, उसने काढण गई थी। के बेरा, कई देर में बोली। हाँ बेटी, न्यू बता, ठीक ठाक सो ना, सारे ठीक सै ना? हम तो ठीक हां माँ, थारी बताओ, तम ठीक हो कोनी? बेबे, ठीक हां बस हम भी। तू सुणा बेटी। सुणाऊं के थी माँ, मैं तो न्यू ए बूझूं थी भी भाई कद आवैगा सीधा लेके। ए बेटी, के आवैगा? भाई तो बीमार हो रह्या सै। बीमार हो रह्या है? तो फिर माँ, मैं कल तड़कै आ ज्यूं, मिल भी ज्यूंगी अर भाई का हालचाल भी पूछ ज्यूंगी। ए ना ना, इतना भी बीमार कोन्या, बस थोड़ी सी ठंड सी लाग रही सै, हो जाएगा एक दो दिन में ठीक। ठंड लाग रही है तो फोन पे बात कर लूंगी भाई गेले मैं, फिर पूछ लूंगी उसने हालचाल। ए ना, रहण दिए ना बेटी, दवाई ले राखी सै, अपने आप ठीक हो जाएगा, के बूझणा लाग रह्या सै, और फिर आ जाएगा तेरा सीधा लेकर। ठीक है माँ, जिस तरियां तम करो। ठीक है, तावळा घाल लिए। ठीक सै बेटी, अपणा ध्यान राखिए और चिंता ना करिए कहीं की भी, एक दो दिन में आ जाएगा तेरा सीधा। ठीक है माँ। ठीक है बेटी, धर दूं फोन? ठीक है माँ। के करां, जब बड्डे स्याणे नै ठीक कही है, अक जाड्डा तो बैरी होए सै, बहू बेटे भी बैरी हो गए। क्यूकर गुजारा होगा, क्यूकर के काम चालेगा? हेमलता, मन्नै इसा लागै तन्नै अपणे हथियार ठाणे पड़ेंगे, ना तो किस्से तरियां भी सल्ला ना घल्लै बात। ये तो जो किमे करणा है, तन्नै ही करणा है। देख ली इनकी बाट, कित्ते तो कोन्या, जीरो सैं दोनों लोग लुगाई एक ताड़े की। बेकार जाम दी अर बेकार आगी। इनकी सारा दिन नींद ना पूरी होती। खड़े हो ले बे। के हो गया बे? क्या हो गया? सारा गांव में बेइज्जती करवा के धर दी उसने। किसने करवा दी? किसने के, तेरी माँ ने। जचै है मेरे, माँ ने सारी गाल में घा दी होगी। छोरा छोरी का सीधा लेके कोन गया, 12 महीने त्योहार था। गाई गाई कोनी, चाचा का छोरा सोमबीर सीधा लेके भेज भी दिया। जित तो मैं तन्नै कहूँ था, अक दे आऊँ छोरी का सीधा, जित तो तू नाट गी, बोले घर का नाश हो जाएगा, मैं गोली खा जाऊंगी। हाँ, मन्नै मन्नै सुणाए जाइयो, थारी माँ नै ना कुछ कहियो। कड़ै है माँ? याड़ै होगी, मन्नै के सुणावै है? सुणाण नै जित तो न्यू बोली तू, नाश कर दूंगी, नाश। अच्छा, मेरी तो बात इतनी चुभै है थारै, तेरी माँ की ना चुभदी तेरै? वो बह बह लाग रही है, नू कोन बतांदी माँ सै कड़ै। रे आगी माँ, के फांसी तोड़ोगे? माँ, फांसी तो तन्नै हम तोड़ दिए, साबत गाम में तन्नै म्हारी बेइज्जती करवा दी। क्यों? मन्नै के बेइज्जती करवा दी? के कर दिया मन्नै इसा? माँ, घणी भोली ना बणे, वो सोमबीर तन्नै सीधा लेके भेज दिया। फिर के बात होगी भेज दिया तो? माँ, तन्नै या छोटी बात लागै है, या बहुत बड़ी बात सै। म्हारी बेबे का सीधा अर को तन्नै दूसरा लेके भेज दिया। तो भाई, या बात पहला सोचणी थी, जब तो दोनों नाट गए, अक हम तो सीधा ना देवां, इब किसे के हाथ तो पुहचाणा पड़ेगा ना। ठीक सै माँ, तड़कै भात भी वो भरया होगा। हाँ, हाँ, हम भात क्यों भरां? सो मेरे भरेगा भात तो। तो फिर के बात होगी? भात नै नाट जाओगे तो बेबे, भात भी भरवाणा पड़ जाए उस धोरै, या कोई बड्डी बात थोड़ी ना है। इब चुप क्यों हो? साफ साफ क्यों ना कहंदे माँ नै, क्यों भेज्या वो ओड़ै? अरे भेज दिया तो के जुल्म हो गया? वो तो न्यू जागा, बिगाड़ ल्यो थारे पै बिगाड़ा जाता हो किमे। अर तू रांड के कह्यां तै चालिए, दो चार चूड़ी घाल ले अर घूंघट काढ लिया कर। लुगाइयां आले काम तू कर लिए, मर्द माणसां आले काम या कर लेगी। हट! माँ, कुत्ता। तन्नै चाले कर दिए, ठीक है, our new रहेगा ना, तो के बेरा तू यो काम भी करवा देगी। Our new बता नै, वा छोरी सीधा कोथली बिना मरै थी के? अच्छा, या बात तू कह के? तेरे भाई तीसरे दिन झोला झंडी ठा कै आए रहे हैं। नट जा ना अपने भाइयां नै, न्यू कह आड़ै ना आया करो अर मत सीधा कोथली पुहचाया करो। फिर देखूंगी तन्नै, तू मरेगी कि जीवेगी। क्यों नाट जाऊं? मेरा भाई तो न्यू आओगा सीधा कोथली लेकर नै। क्यों, तेरै खाज है? तन्नै तो सीधे कोथली चाहिए अर मेरी छोरी उड़ै बैठी तरसी जा। स्याणी ना बणै। तन्नै तो वो काम कर दिया, दोदड़ भी अर चोपड़ी भी। न्यू काम ना चालै। ए माँ, तू जा, क्यों दिमाग खराब करै है? अरे मैं तो चली ए जांगी, अर तेरा दिमाग तो उस दिन खराब हो गया था जिस दिन ये लंका नै ले आया था। मन्नै तो मुंह देखते ए बता दी थी, अक पार कोनी गेरै। बेशरम किते के। डूब के मर जा, तेरी माँ इतना सुणा गई, तेरे पै चूं भी कोनी होई। रांड, तेरी सुणूं कि माँ की सुणूं, माँ तो दोनों बड़ तै मरा रही है। तेरे कहे नाटूं नै तो तू भी गोली खाण भाजै है, अर जब माँ आला नाट जाऊं, उसका तो कहणा ए के है। मन्नै तो खाणी ए पड़ेगी गोली, न्यू ना काबू में आओ थाम। रांड, तू गोली ए खागी और कर भी के सकै है तू, आगै पाछै गोली गोली। पूजा तो ठीक होगी। हाँ, ठीक है पूजा। और उसके सासू सुसरे, परिवार? सारे मौज में हैं। अच्छा, न्यू बताओ, जो से मन्नै सूट दिए, उसकै सारे पसंद तो आए होगे? तो किसी बात करै है, बढ़िया सूट थे वे, पसंद क्यों नहीं आओगे? फिर भी किमे कह्या हो उसनै, मन्नै तो आपकी जाण में बहुत बढ़िया बढ़िया सूट दिए। तू चिंता ना करै, किमे कोनी कहवै थी। अरे फिर आपां नै कहण आला इसा काम ए कोनी करया। ठीक करया। 2 दर्जन तो केले ले गया था। अच्छा। 2 किलो सेब ले गया, 2 किलो संतरे। और मन्नै कही थी मिठाई का डब्बा भी ले जियो। आधी बात करण दे मन्नै तू, मिठाई भी ले गया था। अच्छा, फिर तो ठीक है, जमा खुश होगी होगी। जमा, कहवै थी वा तो, ले भाभी नोली अंदर। फिर मैं कहूं नी थी तामनै, मन्नै भी ले चालो, मैं भी फेट आंदी थोड़ी देर। अर आड़ै ये तन्नै बेरा ना पीओपी आले लग रहे परै नै, उनका ध्यान रखणा जरूरी था। फिर चाल पड़ां 5-6 दिन में। किमे ना एक दिन में बिजली पड़ै थी, पड़ोसण नै कह दिवां अर। पड़ोसी आजकल कौन किसका है, इसा है संभालर। अपणा पड़ोस बहुत बढ़िया है, देखै तो लोगां की तरियां कोनी भी एक दूसरे की काट करै। ऐतवार नै चालांगे, उन बाळकां की भी छुट्टी हो जाएगी। अच्छा। सारे इकट्ठे। फिर तो उरै बुला ले घर नै, मिल भी जाएगी। तै तो हो रही बावली, अर माथा खागी तू मेरा। इसमें माथा खाण की कौन सी बात है? ताम तो कदे आराम तै कोनी बोलो। एक खुशी की बात और बताऊंगी। हाँ। उसके बेटे ने दारू छोड़ दी। सच्ची? ये बात है कि झूठ हो है? के बेरा, वो तो मानै ही कोनी था। सारे मेल की दवाई दवा दी उसनै, कोई असर ही ना करै थी। ना, छोरी तो ठीक सै। पहला तो एक बार तो मरण नै होगी थी उसके दुख में। और दारू पीण आला का दुख थोड़ा होवै के? आंदे कलेश करै, जांदा कलेश करै सारा दिन। हाँ, फिर न्यू कहा करै, बटेऊ बुरा हो तो कोई बात कोनी, सासू ससुरे बहुत बढ़िया थे उसके, उननै साथ दिया। ठीक है, कोई तो घर में भला आदमी है। और आपां भी या ए चाहवां थे अपणी भाण भाई सुख शांति तै रहवां। यो तो काम बहुत बढ़िया होया। और चाचा सिल्लू कोन्या के? हैं? वो भी बड़ा दिल का है। क्यों? पूजा धोरै फोन करी जा है, बेटी राजी खुशी सै कि नहीं? फिर अच्छी बात है, पूछणा तो चाहिए छोरी नै। अरे तो चाचा में भी घणा सुधार आ रहा, कुणबा मिलके चलण लग गया। छोरी धोरै 5-4 दिन में फोन करे लिए। या बात तो ठीक है, वा बात सुणी है नी, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी। थक गए होगे ताम, इतनी दूर तै आए हो, थोड़ी चाय बणा ल्याऊं। आगी तेरै याद है? याद की के बात है, वो तो मैं हाल चाल पूछण लाग गई थी। हाँ, ठीक है, के सारे। ये तो चाय बणा के पाछै ही पूछ सकै है। जा बणा ले जा, क्यों वार करै? अरे यो के लाग्या हाथ कै? के लग गया? ये सारा तो रीठ सी लग रही। ये तो बछंटी लग गई थी। तो ये भी है ना, पागल हो रही है। तू ले आया कर, मैं ले आऊं अर। मैंने सोची ताम जा रहे हो, आज आजमा ल्याऊं, फिर ध्यान कोन करया, उसमें एक कांडा था, वो घसीड़ मार के इसके। चल ठीक सै, जा बना ले। ले आऊं तो, कर लियो आराम से। क्या लोग ले बेटी यार। हाँ, हाँ। राम राम जी। अरे सोमबीर, घणे दिन में दर्शन दिए किमे? साहब, मन्ने दर्शन दे तो दिए, अर तामी दर्शन जमा ए कोन देंदे। कै साल होगे गाम में आंद्या नी, अर म्हारले घर कानी आओ ए कोन तामी। तन्ने बेरा सोमबीर, आजकल एक आदमी के दो बणे हैं, टेम ए कोन लगदा। हाँ, या ए मेरे गेले बण रही सै। कदे तो घर संभालूं, कदे खेत संभालूं अर कदे ड्यूटी संभालूं। आदमी रह गया एक, काम हो गए 20 जी। तू सारी बातां छोड़, तू बता चाचा चाची ठीक सै के? हाँ, जमा राजी हैं जी। अपनी बताओ। बस दया तेरी, चलो। भगवान की दया तै। मेरी क्यां की दया जी, दया तो ऊपर आले की सै। बड़े बड़े नू कहा करें, रिश्तेदार भी भगवान ए हो हैं। हाँ, या बात भी आप ठीक कहो हो। बाकी इन बातां छोड़ो, नू बताओ चंपा किन जा रही है? अरे आड़े है। ओहो, भूल गया मैं तो बात बात में। अरे सुणे है के? हाँ। देखिए कौन आ रहा है? आई। और जी, खेती बाड़ी किसी क लाग रही है? बस ठीक सै। चलो, बढ़िया है जी। 5-7 दिन में चक्कर मार आवां। ना। किसी री है मेरा। जरूरी है जी। अरे एक तो सरकार ने मौज कर रखी पानी की। हाँ। भाई, राम हाँ, राम। ठीक सै? हाँ, ठीक है। ये तो काका आला सोमबीर है। अच्छा, के बात है? इस तरह कहे जणू जाणदी ए कोनी, काका आला सोमबीर है यो तो। मन्ने तो वैसे ही कहे है। हाँ, और ठीक। ठीक हो गए घर में सारे? हाँ, हम तो ठीक सां। तेरी बता तू, तू राजी होगी? हाँ, मैं तो राजी हूँ। अर तन्ने देख के जमा राजी होगी। अच्छा। मेरा भाई आ गया। अरे नू है ना, ब्याह बात साथ जे है। अरे वो गुणिया बीमार हो रहा था, ठीक है उसका? हाँ भाई, माँ का फोन आया था, न्यू कह थी बीमार हो रहा है वो, ठीक है के इब? हाँ बेबे, बीमार था, इब तो ठीक सै। तै भी है ना, जमा पागल ही रहगी। नू तो कोनी आया हूँ कि मैं चाय पानी प्या दूँ। ओहो, चाय तो चढ़ा राखी थी मन्ने, भूलगी, घाल के ल्याऊँ तो। यो बैग तो ले जा, यो भी तेरा ही सै। तेरा सीधा है बेबे इसमें। ठीक है भाई। हाँ, वो तो बीमार हो रहा था, मैं लेके आ गया। बीमार तो नहीं हो जाए रिश्तेदार आजकल, अब ज्यादा कितना पड़ा है, और फिर खेती का काम। वाहे बात सही जी, 70 ढाल की बीमारी हो रही है आजकल, बेरा ही कोन पाटता। मेरी बात सुन ले, आज है वो, अर दाऊ समझा दिए, आज तो चला गया कड़े पे, जा आज का पाछा चला गया ना, अच्छा नहीं रहेगा उस खातर। तू टेंशन ना ले, इसा समझा दूंगा, आगे तो अपना घर कानी कोन देखेगा। हाँ, मैं भी यही चाहूँ सूं, वो तो आज बड़ाई ले जावेगा। कोई दिक्कत कोनी, आण दे एक बार। ताई राम राम। ला गया, संभाल ले चाल कने। चल। अरे भाई, तेरी तो घणी लंबी उम्र है। के बात ताई? कति जमा इब्बे याद कर रही थी। बस तो ताई, तन्ने याद करया तो मैं आ टपक्या। और बेटा, ठीक सै ना? हाँ, जमा बढ़िया है। हाँ भाई, इतना अच्छा काम करे है यो। के कर दिया भाई? और मेरी भाण के तू कोठड़ी लेण गया, शर्म कोनी आई यार तन्ने? अरे इसमें शर्म के, जद खुद का भाई ए नहीं जावे तो किसी ने तो जाना पड़ेगा। हाँ भाई, तड़के तेरी भाण के मैं सीधे कोठड़ी लेके जाऊंगा, अच्छा लगेगा के? अरे ओ नीच आदमी, इसा मौका मैं तन्ने देऊँ ए कोनी। और जब मौका मिल भी गया तो दे आइए भाई, इसमें घाटा ही के सै, तू भी तो भाई लागे उसका। अरे इन्हें के बेरा भाण भाई के रिश्त्या का, हैं? आज थारा इतनी आग लाग रही, भाज भाज उछल उछल का आओ। उस दिन थारा मुंह माथा रोई थी मैं, मखा भाई तेरी बेबे बाट देखे है। अरे कोई क्याहें का भूखा ना होता, सब माड़ी सी इज्जत के भूखे हो हैं। तू जब उसके चला गया ना, और उसने तेरे सिर पर हाथ भी धर दिया, अक तन्ने वा पुचकार भी दी, वा इस समय शांत हो जाएगी। उन्हें न्यू ना चाहिए, अक मेरा भाई के लेकर आया है। अरे तम माड़ा बात मारो हो। अर बेकार आदमी, तू भी बोला है। अरे तू तो अपनी बीवी का पल्लू का बंधोड़ा नामर्द है, नामर्द है। अरे वा भाण है, वा भाण इसी भाण सै जो सारी दुनिया तेरा साथ छोड़ देगी ना, जब तेरी भाण ए तेरा साथ निभाओगी। अरे क्यां ने समझावां अड़ंगे ने, कुरड़ी का अड़ंगा सै यो। यो तो इसकी मानेगा, या ए सै इसकी माँ, और या ए सै इसकी बाण, और या ए इसकी बहू, सबके में यो है। आड़ै आके इसकी दुनिया खत्म हो जा सै। अरे जिस दिन उस भाण ने नू बेरा पाटेगा, मेरा भाई इसा लिकड़ आया, तो उस भाण के दिल पे के बीतेगी रे? बीतेगी के? देख कर चुपचाप पहला सुणन लाग रहा है। शर्म कोनी आंदी के तन्ने? गोली चलाओगे? हैं? ईंट मारोगे ठा कै नै? सुणन नै क्यों आई है? किसने बुलाई थी न्योता दे के? हमने क्यों मारनी है ईंट? आपे लाग जाएंगे एक दिन। तू तो मारे दे तो पहले, हाँ। ये तो मैं बैठी हूँ ना, तेरे बरगी तो पंजे भी ना लागण देवे। शक्ल देखण की तो बात बहुत दूर की है। तू ए बैठी जबे तो इस घर का नाश हो रहा है। हाँ, तो गोली खा के मर ज्या। माँ, बस इब रहण भी दे। रहण तो तू दे। मारे तू इबे। अरे तू रहण दे। तू आड़ै क्यां तै आया है इब? के बूझण आया है? अक मेरी बेबे ठीक सै अक मरगी अक जीवै सै, न्यू बूझण आया है, मौज कर रहा है वा। देखी क्यूकर सुन्न होया खड़ा है, भीतर तो न्यू कह था, मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, कर ले नहीं बे। बंदूक चलवा दे। अरे रुक तो जा फिर तू। जा, छेती चल जा भाई। उसका पल्ला ओढ़ ले अर चूड़ी पहर ले हाथां में। है क्यों नामर्द है? छोड़ ना, कितना ए समझा लियो, कतेड़ है, कतेड़ का समझ में ना आया करती। बेकार आदमी है ताई। अरे यो है क्या दिन का हो ना, तो बहू की मजाल है। अरे लुगाई कोना डटा के आदमी पे। ये बेरा ना के। अच्छा तू छोड़ सारी बातां ना, तू न्यू बता, छोरी ठीक थी ना? हाँ, जमा राजी सै ताई। न्यू बता बेटा, उसती तो नहीं बताई होगी? हे ताई, मैं क्या पागल सूं, उसने बताऊंगा? मैं तो न्यू कह के आया हूँ, बीमार था भाई। हाँ, मन्ने भी फोन पर उसते न्यू कह रखी, मखा बेबे बीमार है। पर न्यू बेटा, ये बात के कोई लुकण की होया करे? ठीक सै, इतना के बेरा मामला सुलझ जा, सुधर जा। अलबत्त इसा का के सुधरै था भाई? कौन सुधरे ताई? ये तो न्यूए मरेंगे। के गू खा के जाम्या था। ठीक सै। अच्छा, ठीक सै ताई, मैं जाऊँ हूँ, एक बार कोटा में जाके आना है। अच्छा। हाँ, वो कार्ड आपको नाम। वा तेरी माँ भी बूझे थी, कोड बरसी आओगा, कोड बरसी आओगा। मखा इब आ जा सै। सांस फूलण नै हो जा सै, तू ना दिखे जी। तो माँ तो इसी चीज होया करे। अच्छा ताई, देख, कोई भी काम होने, एक बार फोन मार दिए, आधी रात ने खड़ा पाओगा तेरा बेटा। अरे मन्ने बेरा सै, भरोसा सै, अपने हाथ तो घणा सै भाई। बस तो, मैं चालूँ ही, हैं? हाँ, ठीक सै बेटा। देखिए, ये तो बालक सैं किसे की, हैं? माँ की न्यारी चिंता, बहू की न्यारी चिंता, बालकां की न्यारी चिंता। अरे एक ये म्हारे आपा पोखे कुत्ते, दोनों एक से। अरे एक हो तो भुगत ल्यूं, दो दो ने क्यूकर भुगतूं? ये जी तो ऐसा करे है, इनका गोला लाठी देकर ना, इन्हें गेट में बंद कर दूं। पर के करूं, औलाद होगी मेरी निकम्मी। के करूं ना भाई, फोन ठांदा, कितने दिन हो गए बात होई। अरे किसी सोच में बैठी तू, भूंडा मुंह करे? के सोच है, मेरे भाई खातर ही सोचण लाग रही थी। एक बात बताऊं स्याणी, फूल है ना, खिलोड़ा ही सुथरा लगे है, मुरझावड़ा सुथरा कोनी लगता। और यो चेहरा है ना, खुश रख्या कर, मन्ने तो खुशी अच्छी लगे है। और के भाई की टेंशन दे रही है, बीमार था वो। चिंता हो रही है मन्ने, मैं न्यू चाहूँ आपां दोनों जाके मिल आवां उसने। तू तो पागल हो रही मन्ने दिखे। काल तो तेरा भाई आया था। फेर भी उसने सही तरियां बात कोनी बताई, मेरा दिल सा कोनी माने। एक बार देख आऊंगी नी, मन राजी हो जाएगा। तेरे ही घणा भाई है के, म्हारा सही कोनी? तम इस बात ने कोनी समझ सको, भाई बहन का प्यार कितना को है। स्याणी, सारी बात ठीक सै तेरी, फिर तेरा टाइम तो हो जाण दे, 5-7 दिन में चलांगे। इसमें टाइम होने की के बात है? मिलण का जी करे जदे चले जाओ। देख मेरी, वे के नाटै हैं घरां नै, ना आइयो। 2 दिन तो मेरे पे चल्या कोन जा, गोली वाली माता है ना, वो टमाटर गोला लगवाओ है और उसकी जिम्मेवारी मेरे भाई है। देखो स्याणा, किमें करो जी, मैं जाऊंगी जरूर। तो चल पड़ांगे, अगला हफ्ता चल पड़ांगे। अगला हफ्ता किसने देख्या है? बीमार तो आज है, फिर के करांगे जाके? ठीक है, तो चलांगे। ठीक है। आ जा, रोटी दे दी मैंने। तैयार हो जाऊं। हेलो। हेलो। राम राम भाई। राम राम बेबे। ठीक सै रे? हाँ, ठीक सां, अपनी सुनाओ। मैं भी ठीक सूं भाई। के बात, तेरी बेबे नै जमा ए भूल गए तम तो? ए बेबे, टाइम सा ए ना लागदा बेबे, सही बता दूं तो। अरे भाई, टाइम लागदा कोनी के, काढदे कोनी थम टाइम? हाँ, तू बता बेबे, के काम था? अरे काम तो के था, सबके सीधे कोथली आ लिए, मेरा क्यां तै नी देख गए? बेबे, बताण तो लाग रहा, खेती बाड़ी का काम घणा ही हो जा है, तो कोनी आण पाया इब की बार। अरे आण कोन पाया, या भाभी ने कोनी आण दिया? हाँ बेबे, न्यूए मान ले तू, तन्ने करनी वे उल्टी बात। अरे उल्टी के बात करनी है, इब गाल आली मन्ने के कहवेंगी? Hello, hello. Phone भी काट गया। न्यू भी ना कही अक ले बेबे आऊंगा। क्या हो गया? क्यों रोण लाग रही है? कुछ ना होया। फिर क्यों हुड़ नै पाड़न लाग री, किमे ना होया तो? तमने तो दिखेगा हुड़ पाड़ूं। के दिख गया मन्ने? साची तो कही होगी भाई, क्यों रोवै है? म्हारे भाई धोरै फोन करया था। हैं? अक भाई कद आओगा सीधा लेकर नै। नाट गया। सोलह माथा बात भी कोन करी उसने। फिर के बात होगी तो? अगले त्योहार पै आ जाएगा, इब काल किमे काम हो गया होगा। हाँ, उनकी बाहण तै बढ़ के उननै काम हो गया आज। के बेरा माणस नै के काम लिकड़या हुआ है, कोई बात नहीं। हो गया दर्द? उठी झुंझल? यो होया करै, जब बाहण का भाई ना पहुंचे टेम पे, सबकै यो ही दर्द होवै है, समझगी? कदे न्यू सोच रही हो, पर मैं तेरे कैसी निकम्मी कोन्या अक तन्नै न्यू कह दूंगी, तेरा भाई क्यों ना आया? मन्नै बेरा गया था उन्हें, सुणान लागी आंदे ही। मन्नै सारी बात सुण ली, के काम हो गया था अर के ना हो गया था। अपणी बातां पर पर्दा ना गेरै, अपणे आपे नै सुधार। कोई क्याहें का भूखा ना होता। तू के तेरे भाई के सीधे की भूखी है, पर तेरा न्यू है अक सारी गाल के भाई आ लिए, तेरा क्यों ना आया? मेरी बेटी भी न्यू बाट देखै है अक उसका भाई क्यों ना आया। वा न्यू ना देखती अक मेरा भाई आओगा जब कितना ले आवेगा, के ले आवेगा। हैं? ये तो बनावटी बात हो है। आदर मान की भूखी है, जिस तरह तू है। अपणे आपे में झांक के देखो दोनों के दोनों। अर मेरे कन के देखै है, गुरसले दीदे आले, समझ, बड्डा हो रहा है, समझ गया? माँ। टींड ना लागै तेरे। देख, मैंने कहा था नी, कोई ना कोई बात जरूर है। देख ले इब। माँ, के घर में रोला कर रख्या है? बाहर तै आवाज जा है। रोला के करूँ थी बेटा, कईयां का दिमाग सरक रहा था, सेंटर में ल्याण की कोशिश करूँ थी, दिखा आ जाता है। मैं समझ तो उसी दिन गई थी माँ, जिस दिन भाई सोमवीर आया। हाँ रे भाई, तन्नै इतनी बोझ लागी मैं? मैं तेरे सूटां की भूखी कोन थी, मैं तो तेरे प्यार की भूखी हूँ जी। खाली पाली आ जे रे। यो खाली पाली क्यों करा दिया? या इसनै आण भी देवै, एक रही म्हारे घर में। हाय भाभी, मैंने इसा के बुरा कर दिया कि थारे घर नै चक लेगी मैं? दो घड़ी आ ज्यूं, बतला ज्यूं, ताम भी आ जे करो। क्यों नहीं सुना हो? ए बेटी, कुछ ना धरया इन बातां में। समझ में आओगी ना, तो मन्नै ही बतेरी समझा दी, तन्नै कहण की जरूरत ना है। ननद, गलती तो म्हारे पे हो रही है। आज मन्नै नू बेरा लग गया, अगर जिसका भाई ना आवे, तो उसके ऊपर के बीतता है। बेबे, मन्नै माफ कर दे, मैं इस रांड की बहकाई में आ गया था। या भी गोली खाण भाजै थी अर मेरा भी ढूंढ उजड़ा था। माँ की ना मानूं तो मर गया अर इसकी ना मानूं तो मर गया। भाई, रोवै ना, मैं तेरा आंख्यां में आंसू कोन देख सकदी, अर मैं कोनी चाहंदी मेरी वजह तै तेरा घर उजड़ै। जे तम चाहोगे नी, तो घर नै आ जाया करूंगी, जे नी चाहोगे नी, तो तेरी बेबे दोबारा कोनी आवै भाई। ना बेबे, इब पाछै चाहे मन्नै रंडवा होणा मंजूर है, फिर तेरी टाल कोनी होण दूं। ना ना भाई, रंडवा क्यों होगा तू? क्यों ऐसा बोलण लाग रहा है? ए, मैं तो न्यू चाहूँ हूँ, अक मेरे दोनों बालक राजी राजी रहवैं। तू इनका घर नहीं ठा के ले जा, अर ये तेरा मांगण कोनी जावैं। प्यार प्रेम है जो किमे है। मर्द माणस रोया नहीं करे, गलती का पछतावा हो गया ना, वो ही बहुत सा बस। बतेरा। अरे हाँ, तू के चाहवै है कि मैं चा चू बनाऊंगी कि ये न्यू जा? ना माँ, जावे क्यों है? मेरे तो रख दे दे। इसी बात की खुशी है, तमने गलती का एहसास हो गया। ठीक सै माँ। चा बना ले। मैं चा बना दूँ। ठीक। अरे भाई रे, स्टोरी तुमने देख ली होगी। न्यू कह्या करैं, कौन किसे का आवै अर दाणा पाणी ल्यावै। बाहण बेटी सारा गाम की हो है, इज्जत आबरू राख्या करो। अर ये कुछ ना होते, देणा लेणा, न्यू करणा वो करणा, अपणे 10 नौवां की कमाई है ना, या ए गेल्या चालै है। और किम्मे ना, भाइयां नै इतना काटर नहीं होणा चाहिए। अब जो बचपन तक साथ खेलैं, मिलके खावैं पीवैं, अर फिर उनके मन इस तरियां पाट जावैं कि एक दूसरे नै जाणै भी कोन्या, इसा काम ना करया करो। म्हारी तो या छोटा सा प्रयास था थारे ती समझाण का। जब म्हारी एक भी बात थारे पल्लै पड़ जा, तो म्हारे तो आहो भाग्य। अर भाई, इस चैनल नै सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, लाइक कर दियो, अर बढ़िया बढ़िया, मेरे नाम के तो बढ़िया बढ़िया कमेंट कर दियो, चाहे मैं भूंडी ए हूँ। अरे भाई, मेरे ही ढाल बहू के गुलाम ना होइयो। ये बात। या खास पिछाण राखियो भाई, दुख पड़े तो भाण का काम आइयो, चाहे चाचा ताऊ के भी हो, उसका भी काम आइयो। तो जय हरियाणा, जय हरियाणवी।